इन ठाकरां रे माथे महाराजा मानसिंह जी री नाराजगी हुई थी। बिहारी दास कोई खींची हो तो शरण गयो। वो शरण में गयो परो। तो उणने भाव रो एक शरण को दियो कोनी, क्यों गलती कुछ नहीं, शरण में गयो, बाहर काढो, नहीं काढ्यो, अच्छी इंसानियत री बात बताओ। हाँ, वो कांई हुयो सा कि उणने जिण टाइम उणने माथे नाराज, जुड़े मुसाहिब मान नृप किया एकण जुमे। जुड़े मुसाहिब मान नृप किया एकण जुमे, भय भिड़े अनेकों काल केतों भमे। और शरण खींची मरण जाण आतों समय। जुड़े मुसाहिब मान नृप किया एकण जुमे, भय भिड़े अनेकों काल केतों भमे, शरण खींची मरण जाण आतों समय। तन उर्स री तेग भाटी रखण ओंग में, एहड़ी सुणे महाराज कहियो उठे। हम महाराजा, फिक्र नंबर 1। एहड़ी सुणे महाराज कहियो उठे कि जाय कहजो हुवे तुरत भाटी जठे, अपड़ खींची उरो भेज दीजो अठे, ने काल सूं आळ कर पछे रहसो कठे, वात बिष्टाळू फिरिया जिकण वारियो। दूसरे नंबर में वात लिखियोड़ी प्रति दे दो आप। पयधर रा मथण जगत रा पाळक, सर रा अचळ संत रा साथ, वर रा देण जगत रा वछळ। नर रा रूप नमो रघुनाथ, गुर रा गह गुरुड़ रा गोमी। भौमी थूं सिय रा भरतार, खळ रा दळण द्विरद रा मोखण। ए पत रा रखण सुमत रा पेश, कळ में दर्श आपरा करतो। ए प्रगट पाप रा गया प्रवेश, पयधर रा मथण जगत रा पाळक। रारा शब्द सरीत, हुवे भळे हंसा वळो, रारा शब्द सरीत, रारा। पयधर रा मथण जगत रा पाळक, सर रा अचळ संत रा साथ, वर रा देण जगत रा वंछण, नर रा रूप नमो रघुनाथ, रा, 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 रा। वरणा शब्द उल्लेख विध गुणे मेलियो गीत। गीत। हुवे तिको हंसावणो, रारा शब्द। रारा शब्द सरीत। हूँ ओड़ो दळ गाजे। ये भी रघुनाथ। गंगागढ़ दीद हूँ ओड़ो दळ गाजे, तागड़ दी तबल बाजे, रिण तूर रागड़ दी राम रावण जुद्ध रोपे। सागड़ दी समाम अड़े सज सूर, भागड़ दी भूत जोगण भणगण भैरव। आगड़ दी अमर अपछर गण आण, प्रागड़ दी प्रबल परछर दुरपेखत। तो बागड़ दी व्योम सुर चया विमान, डागड़ दी कुल डुले कूर्म अहि डंवर। घाघड़ दी घुले रवि रज अड़ घोर, चागड़ दी चोभ अवध हद छूटा। जागड़ दी जुल्म जूठा जंग जोर, धागड़ दी हुवे ओयण दहले धर। दागड़ दी दिशा दहले दिगपाळ, हगड़ दी हुवे आलम है कंपे। अर कागड़ दी कयामत जाण कराळ, गंगागढ़ दीद हूँ ओड़ो दळ गाजे। विमल देह सिंह वाहणी ओपे कळा अखंड। वडा वडी चहु विमळा मही पताळ नभ मंड। विमल देह धारियां जगत जंगळ धर विराजै, थान देसाण श्री हाथ थाया। तो उठे कव भेजियो राव करवा अरज, जोधपुर पधारो जोगमाया। तो विनती सुणे रथ जुताय बहलिया, सहस फण सैलिया जदन सारा। टहलिया वीर सुत बाजता टामका, लाख नभ फैलिया बिहुलारा। तो घूघरा तणा झणाट होय घमाघम, बीण रा तंत्र तणाट बाजै। नकीबां बोल हणाट होय नाबतां गैण धर शब्द गणाट गाजै। तो चितावण लधाया जाण दरसण चहु खळ किता दधाया। दैत खाया राव पग मंडा कर बधाया, सुराणी अघाया भावरा आप आया। तो तापियो नाथ चिड़िया पबे ठोड़ तद समुरत मापियो नकुसो दे। अचल में हासद हुक्म तद आपियो जदे गढ़ थापियो राव जोधे। तो अवध पनरोतड़े समद पनरेला भाग चढ़णोतरे भेद भरणी। गेह बड़ भाग किनिया तणे गोतरे कळा साजोतरे रूप करणी। तो तुही दद डूबती जिहाजां तारिया, धारिया बिरद बिरद तुरत धाई। पुत्रड़ माल रे भाग पाधारिया, अनेकां सारिया काज आई। तो हरो अब लाख कव अमर री, हमर के जोगणी बिसरो मती जातार। कदम दे दास रो नेस पावन करो, मुझ सिर धरो धणी आप माथा। मताण्यो भाग धिन कृपा फुरमावियो, तोर बधावियो सुख बताई। सामळे बीनती धाविया सुराणी, बैठ रथ आविया उठे भाई। तो आखियो जिती धर ओयण थायोड़ा सु भोजन चाखियो थाळ साथे। ताम्रपत ढाकियो चाकड़ा थान तळ, हथेरण राखियो आप हाथे। न गड़ापड़ बिगड़े नहीं हरगिज कहूं, चढ़ापड़ आवे न रोग चालो, न फैले धड़ाधड़ लायम अहमदनगर, भड़ाभड़ भवानी बोल भालो। तो गांठ मकतूल अर सियावर भाण गिण मेर ज्यां आरोपा कीध माई, भाण रो गुण थया बज्र लीक भल अमर ने दिया है वचन आई। तो बसु पूंगळ पत रोकियो बावळां, दिए लपचावळां त्रास देखे, आप जद पावंडा दीध उतावळा, सांवळा करी जद राव सेखे। तो कृपा अबलाकियो जैत भिड़ियो, कटक तुरत कर दाखियो, जोर थारा समर जीताड़ियो, सूरचंद साखियो, भीखपुर राखियो कई बारां। तो कानियो त्रिशूलां मार खड़कालियो, कमर पर तालियो, जड़ां काढ़ी पोखियो, भीख रिड़माल ने पालियो, और दैत पर जालियो श्वेत दाढ़ी। त्रिहूं जग मिटावण बिघन तन ताप रा, खपावण पाप रा मूळ खोटा, अनेकां प्रवाड़ा गिणे कुण आप रा, मात धणी आप रा बिड़द मोटा। तो मात दैतां घणा राक्षसां मारणी, भखे फल धारणी रगत भेळो, और तैं कियो सबो जळ मात जग तारणी, चारणी चारणा वरण चेलो। तो सोकरी दशा नित मिटावण सेवगां गुण घणा थोकरी, ब्रवण गाढां र चाढ़ त्रिहूं लोकरी, निसंभ सुंभ बाघ चढ़ डोकरी, गह कळ विकट डाढां। इळा नभ बाळ पाताळ खप उपावण, कपावण काळ विकराळ के वीर, सुकर प्रतिपाळ किरमाळ जुग सामणी, दिपै डाडाळ घटियाळ देवी। भाण युद्धोत रै समय फळ भोगणी, थोगणी मोत रै समद थागै री, सुर सुर खोत रै मेच आरोगणी, जोगणी जोत रै रूप जागै। लिया 9 लाख थंड सुचारण लारियां, खड़ग उबारियां खळां खावै, बिदगां बिकट पड़े जिण बारियां, धावळी धारियां तुरत धावै। सांभळी सगत धरणा सुण सांभळे, उठे मुत भांगळी नो भाण यू गैर आंगळी, उरद कीधां घड़ी एक में पोंगळी, 12वां तुरत पूगै। तो ओयणा गंजणा दाहणी गेह उर राह सुध बुआओ, सुरा राया अमर री आराधीत का धणी आप अब ज्यां रखाओ छत्र छाया। तो साह उग्राहणी नाम आछा सुणे, तरिंद्र जेम तू दळद तोड़े, मुणे कव खेतसी मदत तण मारे, जनिता तारे लको जोड़े। तो चारणा भरण पर कृपा नित चोवड़ी, तोवड़ी नो कामा सूल तोड़े, र दिए अब सासणा मृजादा दोवड़ी, एकण लोवड़ी तणे ओळे। आयो देश रो री श्रामण सदा, हमा बिन वियो कोई जोर है ना। तुम्हारे जोर पर रहा इण बीहतन, भवानी दय मते आण भय ना। जमानो कठिन ए हुओ हलचल जगत, खेद कर मनुष्य ना मनुष्य खावे। लाज मरजाद पुरिया तणी लांग ने, चितानी धर्म रो अंश चावे। दोयणे अनीते तस्करे विंध्यादल पृथी अण मचाई हाक पाके। मही पर जुद्ध री हलोचल मंडता, राज किनियाण तू लाज राखे। आचरण हमारा देख मत ओळजे, छेरू जे कुबद नी मात छोड़े। आप रे बिरद न संभाळे अंबका, ले कर प्रेम सूं गोद लोडे। बोलणो डोलणो उठणो बेसणो, समझड़ो लड़णो कहण साथे। हेर तू हमारे नहीं बळ हिये मां, मेहाई भरोसो आप माथे। शारीरिक मानसिक ताप टाळे सकल, राखजे कुशल घड़ दीह रातां। पृथ्वी दा पीड़ ना दूर थी पाळजे, सुधारण ईजतां करे स्यातां। कैद सूं राव शेखो तहि काढ़ियो, कौन रो सिंह बण नाश कीनो। सांप्रत डूबतो ज्याजतर साहरो, दान नृप भीख ना राज दीनो। पड़ते अणंदे कूप मां पुकारी, तिकण दिन बीच अर्ध बरद टूटी। दो मुखी सांप बण तुरंत सांधो दियो, जिकण मां बात न हरंच झूठी। राव जेतमाल ना घेर अर राखियो, तह भय पुकारी मात तोने। जाम हेकण मही हूत रंग जीतियो, सैन कमरान री बात मार सैने। ऊंट कतार बिच चौथरो उखड़्यो, कंकड़ा बीच रण याद कीनी। जांगड़ू थळा री राय आवे जब, दया कर काठ री मेख दीनी। भगतां उवारण अनेक खळ भांगिया, पटु कुण जैण नो पार पावे। चारणा शरण रख धर्म ब्रह्मचारिणी, आपरा पूत कर कूक आवे। बोध बिन बाळको काम निज विचारे, उए रो ध्यान नित होत अंबा। चारणा कतब रो ध्यान रख चंडिका, लोवड़ी धारणी हाथ लंबा। आवड़ा बिरवड़ा हिंगड़ा आप हो, देवड़ा चाळका आद देवी। सैणला राजला नागला सांप्रत, सिद्धा दी राज देवेश सेवी। बिलाचर नभचरा जलचरा व्यापणी, लहै कुण पार परवाड़ लाखो। ओगणा माफ कर खीमक ऊपरा, रात दिन लोहड़ी छाह राखो। सुण करनला राय देशनो करी श्रामण। हित देश जाणो गुरी, नफे हूँ भलो ओ बुरो नापे। कुलखणा देश हित काज करसी किस्या, दुखियां री लूट हूँ नह धापे। बिणजरो नांव ले आया बण बापड़ा, ताफड़ा तोड़िया राजताणी। मौको पा मुगलां रो माण जिण मारियो, पोखो थां कुण कयां समझ काणी। धोळ दिन देखतां नवाबी धपाई, संताई बेगमां अवध शाही। खोड़लां फौज हिंदवाण री खपाई, सफाई नाखो मत शर्म शाही। धरा हिंदवाण री दाबया धके सूं, प्रगट में लड़्यां ही पार पड़सी। संकट में एक हुई भेद मेटो, सकल लोक जद जोश हूँ जबर लड़सी। मिल मुसलमान रजपूत ओ मरेठा, जाट सिख पंथ छंड जबर जुड़सी। दौड़सी देश रा दबियोड़ा दाखल कर, मुल्क रा मीठा ठग तुरत मुड़सी। भरोसो छंड हिंदवाण रो, भरोसो छंड फिरंगाण रो, भ्रम्योड़ा निरखसी नफो नुकसान नक्की। नवो नित धान किरसाण निपजायसी, तो पायसी फतेह हिंदवाण पक्की। बड़ी बाणी जा नीत हित देश जाणो गुरी। एक ई संघर्ष में साथ दियो लोडसर का खुमान सिंह, आपां को जाणूड़ो गीत है, इस कैटेगरी में ही आवे। के सीकर धणी फिरंगी साथे, फिरंगी कहे अंग्रेज ने, सीकर धणी फिरंगी साथे, बिच सिरताज बीकाणू। अमल आए लोडसर लूम्यो, सामल हुयो सुराणू। सरणू देख सालया शेखा, आयर छुपिया ओळे। बीदो राव शर्म रो बींटो, खूमू दळ हूँ खोळे। फौजां फाटकां कीध फिरावा, पलटण फौजां पूरी। लाखां दळां लोडसर लूमे, हाका करे हिजूरी। कांकड़ कोट अबीढो कमधज, सिर बैर्यां रे साजे। सेजां ही पकड़ायां शेखो, लार दूणपुर लाजे। कांकड़ कोट अबीढो कमधज, सामत अरिया साले। खेतायत तो बिना खूमजी, झोकायत कुण झाले। आखी रजवट आज इसो को बड़ शरणाई बाजे, गहवरियो जिसड़ो ओ गढ़पति रिधु लोडसर राजे। ई ढंग है। ई तरीके में एक आपणे एक मलसीसर का ठाकर हा, कान सिंह, बे भी अंग्रेजां खिलाफ लड़्या, साथ दियो आंको तांत्या टोपे आली, मतलब, तो बाने की तपो तेज तकरार अंग्रेज, ऊँठां तणूं लपट कर लगाई, मिनख नान्हा दूबळा दया कर बड़ा दत दीजिए, कीजिए सांसणा मदद कान्हा। समय रा उकळाया फिरे अकबक सरब गर्भ गोरां तणूं कवण गाळे। मन मर्दां तणूं टूट रियो मुल्क में खलक रा मोलिया माल खावे। मन जमी मर्द में कर जमी। बीच में रह गयो थोड़ा, वो दोबारा पढ़नो है। कि तपो नान्हा दूबळा दया कर बड़ा दत दीजिए, कीजिए सांसणा मदद कान्हा। समय रा उकळाया फिरे अकबक सरब गर्भ गोरां तणूं कवण गाळे। मन मर्द गर्भ गोरां तणूं कवण गाळे। आगे याद। धर्म सीख भाखो उर धार, बार बार चित मांय विचारो, सारा कारज लेवो सुधार। प्रथम सीख उठो परभातां, निर्मल चित लीजे हरि नाम, नेम धर्म स्नान दान कर, कीजे पछे गृह कुल काम। धणी हूत दिल खोट न धारो, वाद न कीजे बसवो बास, पर घर कदे न दुख प्रकाशो, वैरी रो मत कीजो विश्वास। दिल रो भेद त्रिया न दीजे, कदे न सिंझ्या पंथ करो, पुत्र भणाय सदा गुर पासे, माथे चाढ़ म लाड करो। ओछे ने ओछो मत आखो, राजा मिंत न जाणो रंग, पर त्रिया ढिग पाव न रोपो, सुध जाण्या बिन न करो संग। काया राख तपस्या कीजो, दान समझ घर सारूं दे, चोर जार चुगल जोखेचो, कदे न तारो संग करे। पाणी बिना चाण्या मत पीजो, पतळी डाळ न मेलो पाव, चोरी वाळी वसत न चाहो, भलोई मिलो अधमोले भाव। देय फूंक न बुझाजे दीपक, धरजे थोगर पाव अंधेर, रूठा भळे मनायर राखो, फाटा कपड़ा सीवो फेर। अमलां न कीजे होडों इधकी, सीख दयंतों वयण सुणो, पाड़ोसी सूं नेम मत पाळो, गरथ परायो न गिणो। दोय लड़ंता एकलो मत देखो, जुपो मती मोटों री जोड़। धणी रो बुरो न कीजे धोखे, चोहर सूं हांसी भल चोड़। गाम चलंता सुगन गिणीजे, बिन गिणे मत लीजो ब्याज। गुण करता अवगुण मत गिणजो, नेचे राख वर्ष रो नाज। दुश्मण नाई दुश्मण मत दाखो, रीस होवे तो मन में राख। गोप बात चौड़े मत गावो, खत लिखे मत बिना कोई साख। लाज न कीजे नामी लेखे, गाम धणी संग मेळ गहो। मन मिलिया सूं कीजे मित्राई, कदे न मुख सूं झूठ कहो। अपणी मेळ राखो इकतारी, भाला सजन मती विसार, वासे चलतां वसतां संभळाए, बैठ सभा बिच हास निवार। रात सूवत जागतो रहीजे, पंथ टळे जित लीजो पूछ, न सूईजे देह अंग नागो, मोटा सनमुख मोड़ न मूछ। मोटा हूँत दिल विवाद न मंडो, तुच्छ नहीं न दिए तूंकार। माई तोरी आण मत लोपो, चलो ही अपणी कुळ चाल। झगड़े साख झूठी मत देवो, मत लड़ो पड़ोसी सूं मूळ। आप बड़ाई न कीजे आपे, अपसरियों में रीजे अनुकूल। सज वोपार पूंजी सारूं, राखे मत लेणो बड़ो रोग। ओळख नर दीजे उधारो, लखण लहे जद हंसे लोग। बिन पारख जोहरी मत बणजो, वसती चेहन कीजे वास। कंदर्प बिना विवाह न करजो, पापी रे मत रेजो पास। दीर्घ बात पहल मत दाखो, बैठ सभा बिच चुभणो मत बोल। जिण तिण सूं न दीजे आपण, खुले तिण सूं अंतर खोल। कानां सुणी माने न कोई, परतख देखी लहे पताय। दोख बात करे अणदेखी, छिद्र पराया लहे छिपाय। सारीखों सूं कीजे सगपण, परगट कुश्ती बैर प्रीत। छळ बळ बिना बैरी मत छेड़ो, चित में राख साल ज्यूं चीत। धीरज वचन राखो उर धारण, कदे न कड़वो वयण कहो। हांफळ ऊठ पैंड मत हालो, खीज उठ्यां गम खाय रहो। मोटी सीख आ भल मानो, काम क्रोध मद लोभ निकास। राम नाम निस दीह रटीजे, पापी रे मत रेजो पास। कहे मानवी देव अणभेव चिरतां सकळ, जाण कुण सके गोपाळ जी को। ऊधरे संत महिमा कर ऊजळी, निंद्या कर सिरे तिरे शिशपाळ नीको। भीड़ गाढ़ी पड़ी ररो मुख भाखियो, लाचवर दहा सुण चक्र लीधो। त्याग पंखराव गज हेत कर तारियो, क्रोध कर ग्राहा ने पार कीधो। दूध दातार अणपार जगदीश री, भलां ही वेद गावे भलाई। दूध पाय तिरी जसोदा देवकी, पाय विष पूतना मोख पाई। भाग जागे कहे किसी भांत सूं, दमोदर मांय चित राख दीधा। रुक्मणी आद तो पतिव्रत सूं ऊधरी, और कुबड़ी आद विभचार कीधो। सबळ इचरज हुवे प्रभु री बात सुण, बड़ा अवतार जिण कीध वादी। जानकी दई जिण मुगत पाई जनक, ले गयो खोस जिण मोख लादी। कहे ब्रह्मदास जगदीश महाराज री, गत अगत शेष महेश गावे। रिझावे जिके पद न्याय पावे परम, परम पद खिजावे जिको ही गावे। और किसने दिया? तो मालाणी के संस्थापक मल्लीनाथ जी द्वारा ये गांव दिया गया। उस समय खेड़ में मल्लीनाथ जी का राज था। हमारे पूर्वज मुंशी जी उसमें दुगोड़ा में रहते थे और वे मल्लीनाथ जी के दरबारी कवि थे। वे वहाँ रहते थे और वो कहा करते थे कि आपको कोई अच्छा गांव दे दे। वो कहते थे, जरूरत होगी जब हम ले लेंगे। तो संयोग से क्या हुआ कि वहाँ भद्रेची राजपूत रहते थे और भद्रेची राजपूतों ने और चारणों की गायों को वो ले गए। तो गायों के इस प्रकार की किसी चारणों की गायों का ले जाना, राजपूतों की इसकी रक्षा करना, ऐसी पूर्व में भी प्रसंग, जैसे बाबूजी का प्रसंग है, वो भी ऐसा ही है। तो ये भी प्रसंग उसके जैसा ही है। तो भद्रेची राजपूत गायें ले गए। मुंशी जी के छोटे भाई गादू जी वहाँ थे, तो उन्होंने जाकर के इसकी इतला दी मुंशी जी को, और मुंशी जी ने कहा मल्लीनाथ जी को, अगर आपको गांव देना है, वही गांव दीजिए जिस गांव से हमारी गायें भगा के ले गए। इसी वार्तालाप पर ये छंद है। कहे पुनसी बात भूपाल काना, मुखां बोल पालो मलीनाथ माना। गयो गाय साथ गयो साथ ग्वालों लघु भ्रात गादू, अभागे भद्रेचे तजी जीत आदू। धके धेन हाके भंजी पूछ धेना, कहूँ तो ये गोपाल हूँ और केना। भला बोल पालो ऊभो भ्रात भालो, गई गाय सारी रह्यो शेष ग्वालो। तो कह्या बोल पालो, कहूँ तो कृपालो, वही गाँव दीजे भजे चौंय वालो। सुने बात भूपाल सोची है सारी, मलीनाथ भाखा जिसी आन म्हारी। तो सुनो बात रेणु कहूँ बात सारी, मही गाय रेणु जिते लाज म्हारी। मलीनाथ भाखे सुनो बात म्हारी, सुनो वीर जोधां सुनो बात सारी। दो बंका वीर वो जोधे आया बुलाया, बहे बादला जेम जो वाय वाया। सुने साज संग्राम सुमापे, सुने साज संग्राम फूले समाया, धमाके हनुमान जू जोध धाया। तो सुने बात कान्हा हुआ त्यार सारा, सबे साज जोड़े समाप्या सधारा। भुजां तेग साजे लियो हाथ भालों, ढके पीठ ढालों लियो हाथ ढालों। तो कसे बाण निसंग खांते कसाया, तुरंगों तणा तंग ताणे तणाया। धमाके तंबालों थकों जोध धाया, और सजाया पवंगा उलाळे सवाया। तो भजे तो लिया वीर छांटे भिड़ाने, अबे जोगी आयो जूझे जोय जाने। भिड़ी फौज बिहूँ पवंगा भिड़ाड़े, तुरंगा तगावे झटे तेग चाड़े। तो भिड़े जोध तेगों बंधे वीर भाले, बंधे वीर भालों, ढबे बाज ढाबे ढके पीठ ढालों। खगों ढाल भाला भिड़ंता खड़ाके, झड़ी आग झाड़े दुधारी झड़ाके। दो मती री कधी को सरे तेग माथा, गिया जोग जोधा यखी कीध गाथा। भजे गया भजे सा तजे तेग भाला, बधे वीर जीत्या मलीनाथ वाला। ठाणो गिणे 20 मत्ता कली हेक ठाणो। यही शेष ने भेद निश्चय क्रिया तू, कयो राय छंदा भुजंगी प्रिया तू। तो भुजंगी प्रियात रे बारे में 5-10 छंद मैं आपने सुणाऊं। सो हमारे गांव वाला कल्याण दान जी रा लिख्योड़ा है। प्रथम वंदूं गुरुदेव पद, श्री गणपत सुर सत। अर गावूं बुद्धि सारू गुण काली कृष्ण चरित्र। करी पूतना सकट की विकम तृणाव्रत मीच। असुर उकाळक ओपियो बाळक लीला बीच। अर सुख सुमिरै जहि नाम को तहि निज धाम तयार। अर कृष्ण श्याम कथ रे कळा सोही राम अवतार। तो लखे वा प्रभु गोपियां चाल आवे, छती उमगती नंद रे द्वार छावे। जिमावा महीड़ो जसोदा जगाड़े, उठे लागियो सांवरो कान आड़े। अख्यो मीड़तो रूप हूतो वरानो, अकूतो घणो मोड़तो आलसानो। विनोदम चले घूघरे पाय बाजे, बिचे आंगणे राय चौकी बिराजे। बदन ना धुवायो नवायो संवारी, जड़ाऊ जमना लियो हाथ झारी। भला सूं सुभद्रा बड़ी बहन पांचे, अनुपम भला सूं यशोदा अंगोचे। सजे चंद्रिका चंद्रिका शीश ताके, जरी रो दुपट्टो झलके जगा के। जड़े लाल रे मुंदड़ी रूप पुंजा, गले दुलड़ी तिलड़ी हार गुंजा। अनोखो सिरे पेच शोभे उद्योति, महाफूट रो फाबवे नाक मोती। सिरे तूर रो शोभली नौस मुंची, प्रभु के सुपाणा बाजूबंद पुंची। मंडाड़े तिलक घणो मोद दीनो, लडाड़े छडाड़े दाऊ गोद लीनो। अनोपे हलायो कचोरो अदीठो, मिलायो निवायो पायो दूध मीठो। कसी कच्छनी कान रे नटकी सी, फबे वेणु का नागणी फटकी सी। लले हेम रो गेडियो हाथ लीनो, काने धेन उचेर वाचित कीनो। रली कंभली कंध पे राज अंसी, भले दोवटा मोहनी लीध पंसी। फवे डमरियो पीत फेटो फलियों को, गली ग्वालियां रोल चंगा बजाजी। ग्रहानी सरे मंडली ग्वाल आजी, खड़का लड़का धका द्वार खूटे। छका ऊचरी धैन 9 लाख छूटे, हका किलका ग्वाल हले बहेला। हुवे मात गोदावरी गंग हेला। चली जंझरी काजरी संग चोली, धकी धूसरी धूमरी धैन धौली। छछका लगी आन पीली छबीली, नके सालूड़ा पूंछड़ा शीश नीली। भले नंद रे धेन वा बाघ टोला, हले सिंधु जा नीर लेती हिलोला। बारंग हीर नौछावर ज्ञान बोधा, जोवे कानो रो रूप ऊभी जसोदा। चरी धेन हली हरी दोब माही, फिरी मात पाछी भरी प्रेम माही। यदुनाथ चौगान पासे जमन्ना, रचे फूट रो ख्याल पेख्यो रमन्ना। दुवे भूपति सूर नाख्यो दड़ूलो, मंडे छोह में बाळ माच्यो कड़ूलो। लगे पूर दो टाह सोटा चलावे, पड़े झूंझ पी होळियां आप पावे। नट्यो पण औरां हट्यो कान नाही, दट्यो गेंद काळंधरी देह माही। तसे दिन का वेर को यूथ पायो, कसी कच्छ नो लेर को लेर ध्यायो। खरी ऊधरी ख्यात हूँ जोश खाते मलप्यो, हरि यूं चढ़्यो रूख माथे। छठा द्वाज व्रती छती लाज छायो, अहिराज पे बाज यूं कान आयो। धस्यो नीर काळंधरी बीच धारा, सका सोच में भीनगा ग्वाळ सारा। परे करे झंप लेता फिरे तीर केई, तरे बांध तूंबा धरे दाव तेई। कठे कान यूं कान यूं बाल खोवे, रटे हे हरि हे हरि ग्वाल रोवे। सिरे पूंछड़ा गाय आ चोट साझे, भरे डकर हंबार हंबार भाजे। बुराई प्रलंभी तणी पीठ बैठी, पूर्णानंद हूता घरां जाय पैठी। नकी बात काना सुणी नंद राणी, मिल्यो बज्र माथे घल्यो जीव घाणी। मणि ऊछटी ज्यूं बली नाग माथे, रली निध ज्यूं हो गई रंक हाथे। खटी घोड़ती घोड़ती हंस खाली, लटी तोड़ती दौड़ती मात चाली। पड़े अंशु धारा बहे दूध पानू, कहाँ है कहाँ है कहाँ मुझ कानू। कठे सांवरो नंद यूं ही कहावे, लिया बांसुरी माहरो लाल आवे। वाणी एहड़ी सूं बड़ा वीर बोले, ढाणी दूध वालो अठे क्यों न डोले। कहे गोपियां सा परे खेत जावो, हवे लाल जी बाप रे गोद आवो। नमे एहड़ा रूप सूं नाग नीरा, करे वा गयो श्याम गोविंद कीड़ा। निरखे प्रभु नागण्यो चाल आजी, छठा काम की सी लकी मोह छाजी। बंदे नागणी बैण बोली बडाला, काली नाग रे आवियो केम बाला। किसो तात थारे किसी मात जायो, किणे तो खिलायो किसो बीर पायो। जननी जसोदा दाहू नंद म्हारे, हलदेव बंधु घणे हित धारे। अठे खेलता देह में गेंद आजी, म्हारी नाग रे विख गायां घमाजी। भुजा मो भरोसो करूं जंग भारो, पनंगी सुचंगी कठे पीव थारो। हत्या नाग नाथ्या बिना नाह छंडू, जुड़े बंश जादू तिसो जंग मंडू। न तो मुझ सगायो सुतो नाही छानो, कहूँ सो करूँ तो बधू नाम कानो। कहे नागणी क्या भ्रमे श्याम काला, बहेलो घरां जाव रे मात बाला। काली नाग हू नाय भोले क्रमीजे, सखा संग ले गेढ़िया सूं रमीजे। दुवे नंद राणी कने पाट दूबी, भुवा बाट जोवे नदी घाट ऊभी। थटा तीर हंबार ले धेन थाजी, दधानंद झांके बलदेव भाजी। उतमसी छठा रूप बंसी अधार, और प्रभु फूटरा श्याम पाछा पधार। पण आवियो होळी रो हुड़दंग। तो चंद भुजंग प्रयात। उत्तरामोड़ सप्तास मित्रावरुणं, सिधाई ऋतु शीत धूमासरुणं, बलि त्रिध वायु झकोले वरुणं, रति काम ले पाण छाया तरुणं। बणी शीतला मंद सुगंध वायु, रिपु शीत जीते ऋतु राज आयो। तपु भूम प्रालेय सी कोट तूटा, फली कुंपला बीज अंकुर फूटा। फटा बोदरा पूर आगा फगाया, उपाड़े धरा गोधरा उग आया। 18 वसंती उठी अंग मोड़े, उतारे पुराणा नया चीर ओढ़े। मरुभूम धोरां परे लील माता, रंगे केर फूलां किया ढेर राता। धड़ां बेवड़ां थोहरां ढाक दीना, पयालों जड़ां जंगरां नीर पीना। नमे जालियां खेजड़ी फोगनी मां, सजी आकड़ा रोहिड़ां ढाक सीमा। खंकेड़ी लुरी मंजरा और कांटे, बधायो मधु बोरड़ी बोर बांटे। झरे बूंद सो ध्रम नारी सुजाणी, लुसी बावलों डाल झंखां लजाणी। बणी श्याम राती उषा पीत वरणी, उगेर्यो लखे ओठियां गीत अरणी। हुलासे करे खेतरां सींच हाली, मचाणां सजी बाड़ियां बीच माली। लटा लूम गेहूं चणा दोध लीनी, कसीदा जरी क्यारियां पोत कीनी। कली झाटके घूंघटो एक कानी, बतावे अली छैल सूं बात चानी। बिलूंबी लता सांप रूखां जवानी, हसी होलका धीवड़ी होय सयानी। वसुधा लखे बात अंता विचारी, किशोरी भई जाण दानू कुंवारी, भयो मेदनी मात ना सोच भारी, शचीनाथ आगे करी बात सारी। विभुदेश बोलाविया देव सारा, किता गोरड़ी दार केता कंवारा, सबो दे सभा बीच हेतु सुणाया, रसालोक सूं एक नारेळ आया। उमेदी जिका सामने उठ आवे, चले होळका संग बीमाह रचावे, बिना नार नी कोई देवां बिचाले। बिना नार नी कोई देवां बिचाले, जिका दार होळी तणो तेज झाले, अंगाहीण आकाश वायु अरुणं, कपिराज हेरंब काया स्वरूपं। सिंधु नीर खारो शशि लोक सूनो, बधे रूप भैरू रवि रीस भूनो। विधाता ग्रह टीपणो आक बाच्या, ऋतुराज होळी तणा लेख राच्या। सुरां दीध आशीष जोड़े सगाई, वसुधा बेटी लाड कोडे बधाई। मंडे लगन सो चैत री पूर्णमासी, सजे जान लाडो ऋतुराज आसी। समाचार सारे पंछी वृंद सारा, मतो मंगलाचार बागां मंझारा। कहू के करे कोकला नाद कीनी, टहू के कमेड़ी प्रतिसाद दीनी। मथारा तले मोर झींगोर मातो, सवातो, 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 सवातो। बनी होळका ताम जीमे बनोळा, पड़े हेत सूं खेत री कूंक होळा। भरे चाबड़ी मालण्या साग भाजी, भरे चाबड़ी मालण्या साग भाजी, रमंती ठमंके चले होय राजी। अखाड़ा मंडी गेहरा ले उमंगा, छड़ी खाल त्रमांगला ढोल चंगा। जुड़ी नेह प्रीति सराबोर जंगा, लहे लूरा कामण्या लोल अंगा। बणे बींद भूलोक आय लायो बसंतंग, अनोखी बरी बीच चीजां अनंतंग। सुहाणी मडां सारखी रंग सप्तम, मणि हीर मोती कणा फूल मुक्तंग। उठे साल हीराल जानी उधानंग, धरे हाथ पारात 36 धानंग। इसी भांत एळा घरे जान आई, सुणाई अड़ी गायका सहनाई। करे वृद्ध बाखाण गंधर्व करसा, लता कुंज मांढी करे फूल वर्षा। चमेली जूही केतकी नाग चंपा, अम्बू रात राणी गुलाबी अनूपा। बड़ा पीपला आम छाया उतारा, बड़ी धुहरा ओस छांटे फबारा। तड़ी सारखे बांस कन्नात ताणी, तड़ी सारखे बांस कन्नात ताणी, बणे जाजमा दोब डेरा बिछाणी। अमोली ओढ़ी चूंदड़ी आप एळा, रची खांत सूं भांत नारंग भेळा। सजाया धरा लेप नाना सुगंधी, सरिता कठी मेखला सार बंधी। बहुत अच्छा, बहुत अच्छा। दुर्गा बावती रा छंद भजन री प्रयास। हाँ, हाँ, अच्छा संयोग है। मन और में दीप साता जम्बू दीप में जाम एको जिकां रो दिशा पिछमी दूढ़ प्रासाद द्वारो। तो जठे धोक बाकाज जावे जमातों, अपा पाप थावे बजे सिद्ध आतों। करामात री बात साखात केई, सता मात री चंद्र कुपाद सेई। नगरी सोन मैनी पछे गाम नाही, महाकासटा घोर उजाड़ माही। प्रभा कूप नेड़ो न बेड़ो पयाणो, तो जलाल्या तणो फिट बो थेट जाणो। बहे जात री रात री दीह 12, धके छाड बो मागरो खाग धारा। उदे अद्र जो बारमो भोण उगे, फबे अस्थलो पूगियो नीठ पूगे। जठे आग वो खाग हूँ चाग तोड़े, तो चंडी कालिका मात रे चरण छोड़े। लगावे सबे शेष बिंदी ललाटों, करे फेर विश्राम पाखे कपाटों। उठे झाड़ कंडीर पहाड़ एड़ा, बणे मंथरा हालणा पंथ बेड़ा। खड़के सदा निझरा नीर खोला, तो चिल्ले कुंड अलील सलील चोला। केई जात रा तत्र पत्राल कुंजे, गहके सिबा साध साधुल गुंजे। जिके दाखले जात री पौढ़ जावे, गुसाई रहे जागता राग गावे। बड़े प्रात श्री मात जंजीर भागे, तो जरा गात जम्भात जमात जागे। सुणीजे अलंकार झंकार श्रुतो, हुवे नींद विक्षेप ताकीद हूतो। विजय मात री जात री लोक बोले, खमा बैण उचारता नैण खोले। तो पुगावे गुफा गर्भ पाखे पुजारा, दुजन मा जमातो हुवे जेण द्वारा। नवो जन्म ले कुंड कंडीर न्यावे, महाशुद्ध वे मुद मानु नमावे। लखे शूल सिंदूर रो जोक लेतो, तो सृज्यो मात श्री हाथ त्रिनोक सेतो। धन्यो धन्य सो लोक जो नोक धोके, भले गौर हूँ और बातों बिलोके। रच्या राम रा दोय चित्राम रूढ़ा, जखों सर्व एको बियो सर्व चूड़ा। गदा ले खड़ो लांघड़ो अग्रगामी, तो भळे मात हिंगोळ हिंगोळ भौमी मुणि मेचका आद अनाद माई अवतार ले मोमड़ा धाम आई, थिरा आवड़ा नाम विख्यात थायो, छिपा शत्रु सो तेमड़े छत्र छायो। तो सको सो कियो हाकड़ो नाम सिंधु बहंतो थको, रोकियो लोक बंधु चक्री पीवणो पाय, भाई बचायो क्षुधाळी हणे एक हेरंब खायो, छठी ज्यों धके तेमड़ो शुक्र छे कुल छेलो, भुजां झोंक कीधो पुत्रां लोक भेळो। तो लंबी कोस केई गुफा खोस लीधी, करे पोस पाषाण निर्दोष कीधी, जठे आवड़ा मामड़ा जी पुजावे, आई धोकबा लोक अनेक आवे, रचो फेर प्रासाद बहादरा रो, धिनो भाग भूभाग भाटी धरा रो, हुओ ना इसो थान ना अन हूणो। तो दीपे इंदरा मंदरा हूत दूणा, ढकी नीव काकोदरा लोक ढूके, फते चिन्ह आकाश लागो फरूके, मिणे मेहरो माग पाताल मानो, थको देहरो सेहरो रत्न सानो। तो थिरु मूर्ति सूर रे नूर थाई, तिका स्वप्न रे मोय पिंडा बताई, सरो रूह कोसेय काला सरीखा, तियो वांक भूपों कड़ा नेत तीखा, झगे भाळ सिंदूर ज्यों ज्वाळ झाळा। तो मुद्राली गळे हिंडले मुंड माला, भुजां भामणा कंकणा सज्ज कीधा, लसे शूल डेरू खड़ग खप्पर लीधा, चहूं बैन छोटी दहूं ओड़ छाजे, बिचे पाट राजीव माझी बिराजे। तो खड़ो लोंघड़ो वीर वीराद खेतू, करे रागड़ो छागड़ो राह केतू, खड़ा धूखड़ो आदरे वीर खेला, मिले भादरे जोगणा जुत मेला, भरे पत्र भैंसों अजा रत्र भोगे, अचक्का छक्का छाक दारू अरोगे। हुए धत लोहत में मत हाला, नशा राकसा पार सूलो नवाला, मधु मास आसोज में रास मंडे, तिहूं लोकरी डोकरी तेथ तंडे, रजा ब्रह्मरी रूप अनेक रमे, घणा बाझणा घूघरा घम घमे। तो घटा भद्द ज्यों नद आनंद घोरे, बेताल कंसाल संगीत धोरे, तणे तार से तार बीणाद तंत्री, बणे 20 32 भैरू बजंत्री, डफा मादळो नाद डेरू डमंके, धरा व्योम पाताल धूजे धमंके। तो धनो धन्य मां आवड़ा धाड़ धाड़ा, अखीजे किसो जीह थारा अखाड़ा, सदा तू रमे रास नौ कोड़ साथे। तो महामोड़ तू कोड़ 33 माथे, जठे आवड़ा देश जेसाण जिले, करनी तिका द्रंग देसाण किले, मयंदी बणे कौन रे थाप मारी, तरी शाह तूफान रे मोय तारी। तो विलम्यो निधि नीर श्री हाथ वो में, पुरी में सको सीर हन्नो चपो में, सजा हूँ छुड़ायो आई राव शेखो, लाई पुत्र पित्रेश्वरो लोप लेखो, छवथू तणो टूटियो ऊँट चीनो। तो करे काठ रो पाव उपाव कीना, दिपी कूप रे ऊपरे रूप दंभी, थये टुकड़ा जावती लाव थंभी, महाराज नु राज रीझे समाप्यो, थिरु राज रो राज देशाण थाप्यो। तो जठे झाड़ियां खंड श्रीखंड जैड़ी, नगां पंजरी मंजरी रूप नेड़ी, हिंदवाण रो घ्राण देशाण हुगो, वणा रो अलंकार प्राकार उगो, बुरजां चहूं जाण लोकेश बाका, पृथी आभरी बीच भोंगे पताका। तो पड़े दीठ आसेर ज्यों मेर पब्बे, दुती देखियो सुरग रो दुर्ग दब्बे, शिला रा किला द्वार चित्राम सोहे, विभूषा अलौकिक लोकों विमोहे, कपाटों तणी गाढ़ता बज्र किसी, बणी वज्र ज्यों जज्र बाके बत्तीसी, कसे ब्याल हूँ नीव पाताल कोने, महा उच्चता भाखरों तुच्छ माने। तो तिसोता जिसो नीर गंभीर टोंको, बिलम्यो पिछे जाल भुजाल भोंको, जिका कोट नु देवता हाथ जोड़े, चहूं कूट रे बीच बैकुंठ छोड़े, छबीलो घणो खास आवास छाजे, लखे घाट स्वराट रो पाट लाजे, निरालो फबे फूट रो झूठ नहीं। निरालो फबे फूट रो झूठ नाही, मनो मेर रो कूट बैकुंठ माही, लखीजे इसी भांत आकाश लागो, भवानी खड़ा पण लीधो त्रिभागो, हमेशा रहे शत्रु रो शीश हाथे। तो मुखे रत्न रो तासड़ो छत्र माथे, दिपे आवड़ा आद प्रासाद दूजा, पुजारा करे नित्य निमित्त पूजा, छवे चंडिका चंडिका दीप छासे, पिसे ठीक बालीक श्रीखंड पासे। श्री गंगा रो नीर सिन्नान सारू, दसतूर सिंदूर कपूर दारू, हुवे होम आसावरी धूप हूमे, घणा सा घणा दीप समीप घूमे, फलां गंज फूलां दलां पंज फाबे, तैयारी रहे सासता दास ताबे। तो दुहूं हाथ जोड़्या पढ़े छंद दोहा, बढ़े मेमदादिक सो रंग बोहा, सिलोकां धुनी पाठ दुर्गा सुणावे, गुणी माढरे राग सौभाग गावे, बम्बी बीण से तार सहनाय बाजे, त्रिमाला घुरे मेघमाला तराजे। तो जुड़े आय सवासण्या रायजादी, दरसे कई सेवगां माय दादी, हमले धनो उंदरी सेन हंदे, मनो मैथली बंदरी सेन बंदे। तो हुवे छमा रा झापटा, जोत हुबे सदा ऊतरे, आरती सांझ सुबे तिके, भादवी माह उपांत, तिथि पड़े माया रे पाय, पृथ्वी पृथ्वी। तो पुना चैत आसोज रा श्वेत पाखां, लले मात नूं जातरी लोक लाखां, बधीजे किसूं कीरति, हेक बाके थळी री दुती दाख तो शेष थाके। तो परवाड़ा किसूं हेक जीहां पुणीजे, करां जोड़ियां कोड आदेश कीजे, धजाळी हमें फेर अवतार धार्यो, बड़ो काम श्री जोग माया विचार्यो, अभय दान जेसाण अभिकाण अपे, तिका आज जोधाण रे राज तपे। तो आई आवड़ा नाम विख्यात गेला, भजे इंद्र बाई जिका एण बेला, नमो देश मरुधरा कोट नमो, नमो द्रंग गेढा कला खुर्द दोवां प्रणमो, समो चार छे नौ पहोमी, नमो मास आषाढ़ री शुक्ल नामी। नमो शुक्र संध्या घणो श्रेष्ठ समो, नखत्रा तणो पातशाह स्वाति नमो, महालक्ष्मी मात धापो नमामि, नमो मात रो तात सामुद्र नामी। बले त्वं नमो त्वं नमो इंद्र बाई, तू ही शून्य रे बाय चैतन्य ताई, महमाय तू ही तू ही जोग माया, प्रकृति शक्ति तू ही नाम पाया, तू ही रोम में तोम ब्रह्मंड रखे। तो नवे खंड तू ही घड़े भांगी नाखे, रमी तू रहे ब्रह्म रे रोम रोम में, तारा बिंब छाया रहे ब्रह्म तो में, प्रथमा तू ही पब्बजी शैल पुती, दुर्गा तू ही ब्रह्मचारण्य दुती। तो तृतीया तू ही चंद्र घंटा तवीजे, चतुर्थी तू ही कूष्मांडा छवीजे, मुणीजे तू ही पंचमी स्कंद माता, खटी मात कात्यायनी तू विख्याता, रचे सातमो रूप तू काल रात्रि। तो दिग्गी गौरी तू निद्धि सिद्धि दात्री, धुरा तू सुरो राय ना नाम देई, कहीजे पुनरावला रूप केई, तू ही भीलणी भेष शंभु भुलावे। तो रजो मूर्ति लेख तू ही रुलावे, हरि वृष श्री लच्छ तू 20 हथी, तू ही पन्नगाधीश रे शीश प्रथी, तू ही पच्छता रच्छ में शीघ्रताई, रति मूर्ति में तू ही सुंदराई। तो तू ही भेख में सूर में नूर भासे, तू ही मेह कादम्बनी छत्र मासे, धिपे तू घटा में छटा द्योत दारा, धिपे तू जटा में तटा गंग धारा, छती तू सती भूपति दस श्रोणी, गति मत मातंग तू हंस गौनी। तू ही चंद्रमा तुंड चामुंड चंडी, अपर्णा अजा ईश्वरी तू अखंडी, विजय तू सृजय आहवा बाह पीसा, सजय तू हिये हाल झुंझार शीसा, तू ही हाथ ले शूल शार्दूल हके। तो तृणा मात्र तू शुक्र रा छात्र तके, महारावणा शुंभ निशुंभ मार्या, बलि चंड मुंडादि तैं ही बिदार्या, दिति पुत्र तू मारियो बाज द्रोही, ललकार डकारियो बीज लोही। तू ही अजया अभया अबिलंबा, तू ही अजरा अमरा अखिलंबा, तू ही शाकिनी डाकिनी बाकशाली, तू ही खेचरी भूचरी भद्रकाली, तू ही जत्रनी तंत्रनी अंतरजामा, तू ही धंत्रनी तंत्रनी बुद्धि धामा। तू ही गिब्बरा बिब्बरा बीच गाजे, तू ही रावणा देवळा मध्य राजे, तू ही पिंगळा डिंगळा पद्य गद्या, तू ही वैदिका लौकिका छंद विद्या, तू ही भारती भाखणी सर्व भाखा, तू ही सर्वदातार मंदार शाखा। तो हमा ऊपरों तो करो छाह हेको, नको पार अवतार थारा अनेकों, तू ही शारदा नारदा कास मेरी, तू ही कालिका भास मद्रास केरी, कृपाली तू ही कलकत्ते किलके। तो जिला उत्तराखंड तू ज्वाल जखे, कामाख्या तू ही कामरू देश कानी, बले तथ्य तू मथ्य हीना भवानी, दिशा प्राची अवाची तू ही उदीची, तू ही मात हिंगोल राजे प्रतीची। तू ही सिंध आशापुरा रूप तापे, तू ही अंबिका मात ए बात बाजे, तू ही आबू अग्राजे, तू ही बैछरा शंभरा मात बाजे। तो शिला रूप आमेर तू ही सकती, तू ही जीण जमाय जोता जुगती, तू ही ज्योति ज्वालामुखी जोबनेरी, बसे तू दिल्ली जोगणी वेश बेरी। तू ही कामही नाम देवी कहाणी, महमाय दुगाय तू ही मृडाणी, तू ही चाण चामंड चालक नेची, तू ही राज राजेश्वरी डूंगरेची, बजे मालणा मात तू ही बिराई। तो बलू तू पृथ्वीराज रे राजबाई, पुन माय की गाय तू ही पुणीजे भुजाली, तू ही नागणेची भणीजे सिंघाली, तू ही सीमिका होल सैनी ब्रदाली, तू ही गंगिका नाग बैणी। तो खगाली तू ही बिबड़ा चकड़ाई, मुद्राली तू ही आवड़ा मोमड़ाई, धजाली तू ही करनला धाबलानी, बडाली तने चार बेदों बखाणी, किसो ओढ़ नो कोढ़ तू ही कहाई, बिजाई उमा आज तू इंद्रबाई। तो थईजे ऐसा रूप अनेक थारा, सको शारदा कह सके नाही सारा, जपूं जी सो भाग मो भाग जागो, लुले आय श्री माय रे पाय लागो। तो अबे बीनती एक हिंगोल वाली, जिका ध्यान दे पान कीजे धजाली, लहरी मेहराण भूपाल लच्छो, अको दूसरो रीछ खीजाल अच्छो। तो कलवृक्ष महाराज रा सेवकां को पड़्यो राखजे बूर सूं भूप पाको बळे हूँ लुळे रावळा पाव बंधु अड़ी नाव उबारवा आव इंदु लंका ले छठे छाल जंगाल ले ले। तो हली राजड़ा ज्यों पृथ्वीराज हिले, हरि पोखरी रे होयो जेम विजय न कवि पातरी मात उबेल कीजे। पुंजराज जी। 12, हड़ुआ निवासी। हड़ुआ। कवि आरे अस कलवि आनंद घर अनूप। ओ देखी अवर न देश में भाळे सगळा भूप। पहतां ले परणियो झालर दीध राव। मांगी घोड़ी मोल री दूती मुझ दे राव। रेणु कवि राजवी देवल ना आशा दीध। ओ देवण देवे ना दीकरी कमी न थोर कीध। देवल घोड़ी दीजियो अखत जींदो एम। मांगो रुपिया मोल रा झालर समापा जेम। तो कया बैन सो काल विज्ञान के नंग धरा भूप ले जाव त्रिपाल थे नंग महाधूट कीधी कजो मान मोड़े धबे पाल घोड़ी मांगी हाथ जोड़े दियो काल विमल जना बैन दीजे घरे बाघरू थे नरा बोल कीजे भणे जेम पाबू। भणे जेम पाबू सुणेगा भवानी, ममू बैन बोलां तमां साथ मानी, मगी भूपति जी मतो बैन मारी, थके कोड ये सो जिका काज थारी, बना दीजिए तो जन खंग भागी, समापे ये सी बात मांडे सदा ही। सदे जीन घोड़ा बेड़ा भूप सारा, भणे बींद पाबू चले पंथ पारा, रखे खेत जींदो करे फौज रा संग, मुझे दीन घोड़ी अबे आज मो संग, ठठे ठठा जींद सीता लगे बादला मेद पाबू धरा रे सदेवा। अडंगा बड़ा बोल तंग बोल गाडा, धला पूर हाल धला खूद जाडा, सुणे यू फणे भौम गेणा कसाया, गसी भांत फौजा लिया जींद आया, धबे तां धला खीतिया बेद थाको, सदे बेद ले जाव जोड़ थाको। लहे सांस ना प्राथमी रात लोड़े, घणी देर हाको कविया सैन घोड़े, हंकार होकार देना हुकारो, जो पार न जाजे बेगो पुकारो, भजे गात जे ग्वाल देखे भयंका, सबे बात काना सुणी मान शंका। ऐसी भांत लेवंत घेरे अंताड़ा, गया हाथ गेड़ी लिया गाम ग्वाला, सबे मीसणा काज ले जाज सारी, भणे जोग आयो हणे बेर भारी। सुणे साहला तारणी हाथ सेड़ो, मंडे व्याह सो ढांगरे जाग मेलो, ब्रह्मा वेद वारी, ब्रह्मा वेद चारी, बचा वेद पाते, कते व्याह गो साह जू अंदर राते, सुणे बाल रवि कया बोल सारा, तटंगा ज बालांगे सा बोल थारा। पखा पाल बोले रखे तू न पाबू, भेला शीश संडे डिगे बेर आबू, लड़वा न चाले छतरी बंस लादे, घरे बाहर तू बक्यो के नका दे, भलो पाल राठौड़ जूठे बुझालो, बेड़ा साथ लिए चढ़्या हाथ भालो, भरा बूढ़ बांधी मुखा पाल बोले। भरा बूढ़ माधी मुखा पाल बोले, भरे डांड सी तांड जूंगा पतोले, दिए लाज तो नंग सबे गाज देवी, करे थाट देखूं मजे बाट केवी, उड़ी जीत त्यारी करे तांड तंगा, भवंगा कसे बाखरा बेग पूगा, मटंगा से ना जा सदे टोप यो पंग। कड़ा भीड़ सारा चढ़े दोत को पंग, तका बीच ज्वाला मुखा ब्रंड चांदो, बतो बीच लासुं पगे खाक बांधो, छत्रिया धके जूठ बाका खाकू, धते दौड़ ताको गेड़ा डांब राखूं, ढले बाख रूपा रथी सात डांबो, थटा गेट बांगा पदे हेक थांबो। जेता पाल साथी जेता भीम जोड़े, मदो थाक गजन धजे मांड मोड़े, धरे याग नेड़ा प्रलय काल धाला, प्रलय काल रूपंग मोडूट पाला, कुशल से भुजंगे लागा अभंगी, रते रूप सेना बड़ी चार रंगी, भीला सात बीसा बदे बांड बाता, हुकारे लिया सक ये दंड सातंग, लंगे भुजा दंड को बंड ढाला। लड़े लड़े देख भूतान आयुध भाला, सबे हूँ तो हाथा भुजा कूंत सीधी, घड़े जा पड़ो दे ले दाब कीधी, अकारीत वे अकारीत जोधा अश्व पीठ आजा, सदे डांड सी डांड जू बात ताजा, भगे दांत लासा भला शोक बाजे। बहकतां दळां साबळां सोग बाधे, गह गह धके सेंदु को राग गाजे। लड़े बाकड़े जा पड़ो फौज लारे, भगे बाकड़ू जोध आया भगारे। भगे वीर बंका धके देनवाळो, चकाचौंध किया नखा बांध ताळा। घुरे पूर बाजा शत्रु सोग गाही, लगो जुद्ध भारत मंडे लड़ाई। बने साबळां भूप साळो बनो की, छत्री भाव राखे सिकरुता संदेही। भिड़े बाकड़ू फौज सांभा विवादन, गला बोल सामंत लोपे प्रतादन। हुआ राग सेंधु गृही खाग हाथों, भुजाता पताड़े लिया बांड भाथों। छुटे बांड को मंड के नाक छाया, अभंगा भिड़ा बांड राठौड़ आया। बधे तीर बाणा लगे नट बाधी, इसो सूर ठाके निसादां आधी। धुवे नाग गोळां के धोम धूजे, भिड़े जुद्ध जूठे जंगो क्रोध जूझे। भिड़े कूंद हाथां धड़े अंग भाला, ढले रुद्र खाला मळे तेग ढाला। मचे सूर बीरां रचे जुद्ध मातो, मचे सूर बीरां रचे जुद्ध मातो। निराता न जूझे शत्रु पाल नातो, रुखां चीख बाजे दिए घाव रीठा। नखा पीठ बोले लड़े यूं न छीठा, नटो खेल मंडे न छंडे मसंका। बधे बीच बाजी गिरां जाण बंका, भाला खग अंग उड़े बरंगा। जुड़े केरवा पांडवा क्रोध चंगा, धड़ां शीश उड़े चढ़े खांग धारा। पड़े खेत जोधा हवे सरण पारा, बधे तीर बाणा सजे मेघ बूंदा। घिले बीच पंखी मिले मांस बूंदा, ढके बीर ताड़ी बजे हाक डाका। छलावे पिए जोगणी रुद्र छाका, रथे आज ठंबे कहा सूर रंभा। सखा पेख 33 कोटि अचंभा, रथे खेत भारत फोड़े रुडाला। महासंग मैणा घड़े रुख माला, भला रूप भंग छंद सारा। भुजंगी पढ़ा तुझ पाबू अनुसार भंगी। कहे जोड़ पूंजो कृपा मोह कीजे, दिए लाज पाबू रिद्धि दान दीजे। लिख्या जेह चंदन सबै बांच लीजे, कठे चूक वे तो कवि माफ कीजे। कविया बिराई। दाटी देवण दुश्मणा बोल कुबाटी बाण, ओ कस आयो काठी कमर सज भाटी शैतान। दाटी देवण दुश्मणा बोल कुबाटी बाण, कस आयो काठी कमर सज भाटी शैतान। तो भिड़िया बेहूं देश चीन अरु भारत डाव खिलाड़ी डंका। तो चीनी निर्लज चलाकी चाऊ वीर हिंद भड़ बंका। जुटे सरद ऊपरा जंगी। तो हेमगिरी चढ़ हालेर मत हीणा चीणी नह माने, आया खेड़ उताळे। तो लाया फौज मोटरां लारी, बहुत मोर्चा बंदीर तापड़ता ऊभा भुज तोले। ए सड़कां भाकर संदीर पहुंची खबर दिल्ली लग पूरी। अर निजर गुजारो नेतार उद्घाटन चारण कर ऊभा। अर कमर कसावो केतार भारत देश आपणो भायो। ए चीणी केम चलावेर जूता खाय पछे घर जासी। ए अवस कदे नह आवेर नेहरू हुक्म दियो एक नीको। अरे आडा फिरो उताळेर पाछा चीन जाण नह पावे, ज्यारा हाडक रखो हिमाळे। अरे राजस्थान तणा रजपूतां, अरे लाख बेळा धर लीनी, अरे पातळ सिवे जिसा इत पाका, अरे चीज कहाँ फिर चीनीर भारत काज रहो सब भेळा। तन मन धन से त्यारीर दुर्गा दास अकेले देखो, अरे नेखम की धर न्यारीर सोवन दहो लहो थे शस्त्र, अरे राखण धरा रुखाळीर अपणो देश लड़ण में ऊभा। अरे पिंडा करोड़ 45र जीत फतेह राखे जगतंबा। आ लड़ता लोहड़ी आळीर कव ब्रजलाल कहे इम कवियो, तो आजे मात उताळीर भिड़िया बेहूं देश चीन अरु भारत। ललाकार, आप कला अनंत सै सब पोषत संसार। आदि शक्ति एक है पृथक नाम केहि पाय। पदमा अजा पार्वती करोड़ा शक्त कहाय। चामुंडा दुर्गा चंडका विरजा श्यामल बेश। दुख हरणी हिंगलाज दे अंबा तुझ आदेश। आवड़ कर नल आप ही राजल देवल रूप। खेतर पतंगा खेलती सैणल प्रत्यक्ष स्वरूप। मैं मानव मा अल्प मत कुल कम चरित कहंत। शेष गुणापत भणत सह ओ नह पावत अंत। ओ नमो आद देवी कही रूप आणे, ब्रह्मादि उपेंद्र पना की बखाणे। नमो शारदा कवे सो बहन सारे, अंबे आद वाणी कविता उचारे। नमो चंडिका माय केड़ा सचाई, शशिधार साथे रहो माँ सदा जी। नमो इंद्रा गुरु तम पीठ ओपे, सिरे सेवका राय तू ही समंपे। नमो सायंत्री संत साथे सदाई, मंडे या स्थानं विधि लोक माई। नमो जानकी मथुला देह जामे, सती धर्मपुरी हसे राम सामे। नमो भीष्मक दुहिता वंश भानं, बना शेष सुपाल द्वारा बसानं। नमो कालका दानवा नाशकारी, दिखे संदरा विग्रह उग्रधारी। नमो दुर्गा दानवा पीड़ दैणी, लखे आठमी होम पूजा लैणी। नमो बारी ईशे मथानी विशेषे, दिपे तेज तेरो सुदेशा विदेशे। नमो चामुंडा, नमो चामुंडा दानवर संत दीनो, कटे फंद चांडो गढ़ा राव कीनो। नमो देव श्रेष्ठ हिंगलाज देवी, सबे चारणा सिद्ध राजेश सेवी। नमो चालका मावलं साध चाई, अम्बे हरावा भाट नो बेग आई। नमो आवड़ा सात बैना सहिते, पुनि देर लागी नहीं दध पीते। नमो नागला, नमो नागला देश गिरनार नूपे, भ्रमायो मंडलीक ले साप भूपे। नमो सैणला दोहिता वेद साची, कने हेम जाजी तजी देह काची। नमो राजला पीठ की लाज राखी, सबे देश जेरी आज साधिए आज साखी। नमो धीय मेहा करनी बधारी, मंडा राज बीके लियो कान मार। नमो देवला साह कोट बेद दीनी, लगी डूबवा नाव सो काढ़ लीनी। नमो सायरा सोन अंद्रा सदाई, अम्बे ले उतारन कली माय आई। नमो सावता कौन अवतार सारे, हजारों के हंता मुखा शेष हारे। कद ना पड़्या नाम चंडी कहावे, उमा काज देवी महाबेग आवे। जपे नाम देवी जका दोष जावे, हरि पाठवा रे कुमंती निंगावे। रतिदास देवी नहीं दुख रेवे, दुमे शूल संता अति मोद देवे। यही रीत देवी तणो नाम आखे, रसा ईश जेरो घणो मान राखे। जको नाम देवी तणो सात जाणे, उमा गेह मोदे नवे निध आणे। गुणी प्रेम सा अंबिका नाम गावे, जिके देह दोषों गले पाप जावे। धनो नाम अम्बा जिका कोच धारी, महादुख शत्रु सके न हमारी। हरिवान अम्बे हुवे गोत्र हाथा, सतंग नाग कष्टा लगे ना ये साथा। रसन्ना जको नाम वारी सराटे, कदन ना बहनी भवा तेन काटे। अम्बे नाम रूपे तुझे यास आखे, लगे ना ब्रज ना युवा ये न लाखे। अरुणेय आर्या तणो गोत्र आणे, प्रजाले दुखों तेन गासा प्रमाणे। पढ़े नाम देवी धरी सात पावे, विग्रह उमा पीड़ वारंग बहावे। चितारे जको नाम देवी चतुरंग, सदा नीत वानंग होवे वंश सूरंग। भण्या नाम देवी सबे पीड़ भागे, जिके गेह माजी नवा मोद जागे। कही नाम देवी फण्या फंद काटे, दधी रूप चंडी पी सखी पीड़ दाटे। भवानी सदा ही तुही ब्रह्म भेली, पृथ्वी व्योम हुआ तका होत पहली। ब्रह्मा लोक पाले करे ना विलंबा, अधो भुवन बैकुंठ कैलाश अम्बा। सिरा चंद्रा सुर चंद्रा थपा है, सरा ताल रा गिरंदा माय सो है। नरा अमरा नाग दैता न पावे, अम्बे आत्मा चार खाणी उपावे। नमो सातला चाणवा व्यास नदी, मणु आकशा मरंगा हाल मंदी। अम्बे संधरावी जमना उतंगा, गणु गोमती सटंगा सोन गंगा। बड़े झेलमा काबला गोदवारी, कृष्णा गड़का नर्मदा कावेरी। विशाला तुही तापति ईरवादी, अम्बे तामला कही जो नेक आदि। भवानी तो तुंग भद्रास भीमा, खरी पेन गंगा पतारास प्रेमा। अम्बा धर्म मूलं पुराणं 18, वसु आठ ते ही रवि की दबारे। धरे धाम ते गाम ते दाम धारी, निषादीह ते ही रचे नाह नारी। वृद्धा बालका युवा मा तूझ व्यापे, थुरा उपरा धर्म रो राज थापे। पणु आद देवी दहु जोड़ पाणा, कथा सावती केम तोरी कहाणा। बड़ा देव देवं भवा तो बखाणे, उदी दो गुणा थे हनी सोय आणे। कहूँ मो अही ते भवा माफ कीजे, दयाली अभय दान मोही दिरीजे। मना बंस यही दिए दान माता संभाला, तठे मां करे वेग स्याता। देखे खीमियो अंबिका तूझ दासं, पढ़्यो ना लिख्यो ना नहीं ज्ञान पासं। अबे बालक तोतली बात आखे, रचे कोड माता घणो लाड राखे। भजे मो कविता अम्बा बोल वाणी, जको श्रेष्ठ मानो मोहि दास जाणी। अबे पास तोरे मांगो दान देजो, दुखी मैं पुकारो तठे साध देजो। नदी पार हो तो कहो तूझ नाम, तठे स्याह कीजे बहु वार ताम। विदेशों दुखी नाम तेरो बखाणा, प्रमोदो समापे वारिस प्राणा। द्रवा घाट हो तो भवा साध दाखो, लगाड़े वृद्धि मां करे 60 लाखो। पड़्यो देह मां कष्ट माता पुकारो, जबे बेल दीजे हरे पीड़ जारो। बणे और पीड़ा भवा साध बोलो, कटे बाध बेगी करे सात कोलो। अमंत्रा लड़ंता भवानी उचारो, बिनासे आराती आवे तेण वारो। अगन्नी जलंता भवा गोत्र वाणा, जरूरी उवारे तुम्हें श्रेय जाणा। मया ऊंच मेधा रखे स्वांत मोरे, तवे खीम दानम सदा ओट तोरे। भवानी तुम्हारो तुम्हें वृद्ध भाळो, गुणा श्रेष्ठ वाली हमा दोष गाळो। कृपागार मोरा गुना माफ कीजे, लखा छंद एही बड़ा मान लीजे। जप होम पूजा नहीं ध्यान जाणा, विशेषे न आगम तुम्हारा बखाणा। जयंती नमो नमो सर्व जानी, भणायो नमस्ते नमस्ते भवानी। समपिय उक्ति ज्ञान अपार, दैत्य महिष देवी दळियो बरणा ग्रंथ विचार। तो करंभ तोही रंभ तप करावे, माया अंध रूप करंभ मरावे। मुखारंभ रूपम पुत्र वर मांगे, अजयम सुरारी अरु नेय आगे। अते काम रे रूप रंभेश आयो, जबे भैंस रे पेट प्राण जिमायो। जिका प्राण से दैत में खास जायो, भला कार देवा विरोधी बतायो। महिष बीए दैत रंभेश मार्यो, जबे भैंस रंभ दहु अंग जार्यो। हवे दैत राजा महाखास होयो, महासृक लोको विभो देख मोयो। अति सैन्य साथे चढ़े नाग आयो, हवे जुद्ध भारी सूर्य संग हरायो। अजय अंध स्याता विधु भीम आया, भिड़े दैत ने देवता को भगाया। अधिकार देता कियो नाग आवे, एको देवता को चल्यो नी उपायम। अदासन बैठो अयोगम अज्ञानी, जिके वेद रीति न को नीत जाणी। गजाराज हाथी ऊंच श्रव घोड़ो, कूंजे सम सुरा गाय वे भम केरोड़ो। जिती संपत्ति नाक मा इंद्र जोगे, भई वाम रीति महं खास भोगे। रुचि श्रृंग क्या और बाकी रहावे, पुण्या याग भाग महं खास पावे। जबे दानव रोब ऐसो जमायो, छतो श्रृंग ओ देवता से छुड़ायो। भगे देवता और निथान भाळे, घेरा कंदरा मान की दीह गाळे। बुरे हाल अंदर बहु दी बिताया, समय ब्रह्म विष्णु करे नी सहाया। अबे देव राजा बचारा अड़ूझे, सबे देवता मान को आज सूझे। देखे आहब सामने खग धारे, महा खास को सैन्य समेत मारे। ऐसे देव राजा ब्रह्मा पास आया, ब्रह्मा को जके हाल इंद्र बताया। सिरजे तोही नाथ सृष्टि सधारो, महादानवाधीश मैं खास मारो। सहे देव रे साथ ब्रह्मा सिधाया, उठे सो वहु लोक कैलाश आया। अति स्वागत भीम भाखत ऐसो, कहो आपरो आण उद्देश्य कैसो। सहारे अयोग्य तू ही जग स्वामी, जता बा कहा आप हो अंतर्जामी। ब्रह्मादि कयो भीम युक्ति विचारो, महासाहसी दैत महिषास मारो। ऐसी भांत की वीनती ब्रह्म आयम, उमानाथ को ही जच इन उपायम। सब मुके अपे देव सारा सिधाया, जको देव श्रेष्ठ विभु पास जावा। सबे कारणा रूप ब्रह्मंड स्वामी, जको दे सलाह और सही अंतर्जामी। विधु पूछ के योजना जो बणावा, हमें आस है कि दहिता हणावा। सुणे भीम वाणी मिले देव सारा, वही लोक गया थोक बैकुंठ वारा। विधु स्वागत जोग कीनो बधारे, अहो की कृपा आज वाणी उचारे। सबे देवता आन काम सुणायो, विष्णु को अत्याचार देता बतायो। प्रभु देव लोक मह खास पायो, हमें जान ही के सुर संहरायो। अपासे बण्या अज दैत अजेयम, सहारे तका कौन है दे श्रेयम। अति दीन लेखा शरणे उवारो, निराश्रित सक्रम वकंत्र निहारो। इया सो अनीति हुवे को अजोगे, भला लाख मोदम महा कंस भोगे। विभु देव स्वामी युक्ति विचारो, महापराक्रमी दुष्ट मैं खास मारो। विभु भाखिया देवता नु विचारी, नरा से अवध्य हवे दैत नारी। अणे देवता मा वियापे अजाता, महा खास मारे तको आद माता। सामूहिक रूपम मेले देव सारो, पढ़े एम उपेंद्र माता पुकारो। धरे रूप देवी भुजम खाग धारे, सबे दानवा खेल माही सिहारे। शक्ति इत्यास विधु यूं सुणायो, अम्बे के प्रभाव सूरा याद आयो। समूहा पुकारा करे देव सारा, अम्बे आद अनाद पुत्रा उवारा। अनंता अयोनि अति प्राण एवी, दया गार संसार आधार देवी। अम्बा कोट ब्रह्मंड प्राणी उपाया, मही प्राण रूपे रही व्याप माया। परिब्रह्म तू सूर कोटि प्रकाशे, नक्षत्र अरबा मही तू निवासे। शुचि पालणी पोषणी भूत सारे, संभापे जरा अंत तू ही सिहारे। शंभु देव विष्णु ब्रह्मा इंद्र सारा, भिया ने जे तू शिवा सु वचारा। तुम्हारी सत्ता मात ब्रह्मंड तोले, धुनी पात्र एको बना तेन डोले। बड़ो आपको विद्र देवी बिचारो, माया रूप धारे मह खास मारो। सता श्रेष्ठ तोरी तमारो सहारो, उवारो अंबिका विबुधा उवारो। सुण देवता बीनती काज सारम, अति तेज पौंजम आकाशा उतारम। धीरा थेव थानम वहा तेज थंभे, ऐसे तेज न देख देव अचंभे। जिका ध्यान से देवता तेज जोयो, होवे देर थोड़ी त्रिया रूप होयो। 18 भुजा रूपा वस्त्र अलोकम, सब देख देवा भयो दूर शोकम। करा जोड़ देवा करुणा पुकारे, अहो अंबिका संकट मा उवारे। अति मात विराट है रूप आपम, प्रकाशम अलोकम अलोकम प्रतापम। खणा देवता सामने आंख खोली, बड़ी जोग माया मधु बाण बेली। करी भाव भक्ति यू तम मो पुकारम, धरा पो जब मैं यही रूप धारम। मही बार लो दुख देवा मिटाओ, झुको आवदा मैं मन गेह जाओ। धरा जुद्ध मैदान मा खाग धारा, महा खास मैं सैन्य समेत मारा। दूती आवदा भूखण देव दीनी, कृपालु विभु हाथ धारण कीना। करा ऊंच आवाज तूंडे करायो, अम्बे पास गाजंत कंठीर आयो। बरा अंबरा भूषण शस्त्र वाली, कंठीरम चढ़ी रूप ओपे आली। जयंकार बोले बड़ा देव जोता, नमो ता नमो देवता की जनेता। मया भाखियो देव सोचम मिटावो, जरूरी होवे तो निजा थान जावो। धरा जुद्ध में रूप में रौद्र धारा, सबे दानवा खिल माही सिहारा। सुणे अंबिका बैण देवा सिधाया, अपो आप थंकी एक बार आया। जपे अंबिका दानवा जुद्ध जोवा, हमें काल दीहम सबे हाथ होवा। सबे आवदा धार सिंह सजाई, अंबिका चढ़े युद्ध मैदान आई। गरजे कड़ताल माही गंभीरम, सुणे दैत में खास कंपे शरीरम। करे दैत बाता जिको नाद कीनो, विबुध हुए दैत मेघा विहनो। लखे साहस दैतनी मूक लाजे, गता आयु आज्ञा वन भूप गाजे। पतो गाज लेवा मह खास प्रेर्यो, हवे दूत जाहे अंबा रूप होर्यो। दिपे दिव्य रूप चंडी सह देवी, 18 भुजा शस्त्र धार्या बेवी। अम्बे दूत में खास के पास आयो, सचो हाल देवी स्वरूपम सुणायो। लख्यो भाव की दूत चाही लड़ाई, करे गाज ओ अंग क्रांति लड़ाई। जपे दैत इसो तो मंत्र जाओ, इसो त्रिय हो तो यहाँ लिए आओ। अम्बा पास मंत्री वह आप आयो, समाधान दैतम महात्म सुणायो। सचिवम कयो दैत राजा सुहावे, लिए काम मोटे ग्रह तो बोलावे। कयो अंबिका काज मेरे न कोही, दला दैत ताही जको देवद्रोही। बड़ी झूठ बाता नहीं को बणावो, सचो भूप तो हाल एही सुणावो। कछु प्राण हो तो लड़ाई करीजे, डरे युद्ध से तो तज श्रृंग दीजे। जिता सरग दैत पाताल जावो, रहो जीव तो चाह त्याही सहावो। दुखी अंध को राज पाछो दिराणो, ये काज मेरो भयो एथ आणो। अबे मंत्री पास में खास आयो, सबे वार्तालाप देवी सुणायो। महाप्राण बानम लगे देव माता, बना युद्ध के ही महने माह नाह बाता। तबे दैत राजा अति स्वात तायो, विरूपाक्ष तमाद्री मंत्री बुलायो। उचित लड़ा न लड़ा त्रिय ऐसो, जचे फैसल्यो दो बुद्धि सार जैसो। विरूपाक्ष बोल्यो हिये मा बिचारी, सुणे नाथ बातां हसी आत सारी। त्रहूं काल माही अरु काल तीनो, कदी ना सुणायो त्रिया जुद्ध कीनो। बनता चाहूं युद्ध और विचारो, नहीं अर्थ जान्यो नहीं भाव न्यारो। करे युद्ध भीतो नहीं सोच कोई, त्रिया जीत नेने में ही श्रम कोई। बले त्राम कहे सुणे मोर बाता, मना त्री लगे देव साक्षात माता। बुरा सुगना एज आगे बतावे, लड़ाई सत्यानाश दैत्यां लखावे। नहीं होय झूठी यह बात नाथम, होवे आप मृत्यु त्रिया एक हाथम। 18 भुजाली सिंह रूढ़ ऐसी, जुता जुद्ध माही नहीं त्रिय जैसी। अपे दैत सूरम नम्या क्यों न आगे, लड़ाई न मान बुरो बहुत लागे। सत्य जुद्ध कीजे त्रिया ऐण साथे, हुए हार या जीत ए देव हाथे। जपे दैत ईशन तो ही त्राम रिझावे, रुचि तो जिती सैन साथे रखावे। मने बात नी तो मोड़ी मनाओ, लड़े तो भाम माही करे जोर लाओ। अम्बा पास त्रामम तह सैन आयो, बखाणे मह खास। खाली सूरज रो लूं। हैं? ये कोई जरिए कौन दे? एक ही फोटो ले ली। आया, दिखे, मन दिखे। Out, out, out. Yes. बंद करो, बंद, बंद। अरे, धन्यवाद। क्यों?